नेताजी सुभाष चंद्र बोस जब जर्मन जाने की तैयारी करते हैं, उनकी भाभी नेताजी से पूछण लागी कि नेताजी, कहाँ जाने की तैयारी करते हो? कि भाभी, मैं यहाँ से जर्मन जाऊंगा। कि कितने दिन में आओगे? कि बेरा कोनी। जब भी आओ, जल्दी आना, लेकिन मुझे ये तो बता दो कि वहां जाकर के तुम करोगे क्या? कि मैं वहां जाऊंगा और तुम्हारे लिए देवरानी लाऊंगा और हिंदुस्तान के लिए दुल्हन लाऊंगा। भाभी के शक हो गया कि डाकी, हिंदुस्तान में तन्ने मेरी देवरानी और अपनी दुल्हन पसंद नहीं आई, इतनी दूर जाओगा? कि हाँ, इतनी दूर जाऊंगा। कि एक बार उसका नाम तो बता दे। सज्जनों, नेताजी सुभाष चंद्र बोस ने बड़े गर्व से कहा कि जो तुम्हारी देवरानी बनकर के आएगी और हिंदुस्तान की जो दुल्हन बनकर के आएगी, बड़ी सुंदर सुशील होगी। और हे भाभी, उसका नाम होगा आजादी। इतनी बात सुनकर के वीरांगना की छाती चौड़ी होगी और कहने लगी कि मेरे लिए भी एक बढ़िया सी साड़ी ले आना, और किसी साड़ी ले आना। आइए, आपकी सुनी सुनाई रागनी, और इस रागनी में तमाम हिंदुस्तान के अमर शहीदों का नाम, हिंदुस्तान के वेद शास्त्र ग्रंथों का मान और सम्मान, सारा सार एक रागनी में कवि महोदय ने लिख करके रख दिया। और क्या लिख दिया, आइए सुनते हैं। और जिसकी दकर चमक निराली, और जिसकी चमक निराली, बोस इसी साड़ी ल्या दे ओ, जिसकी चमक निराली, बोस इसी साड़ी ल्या दे ओ, जिसकी चमक निराली, हे जिसकी चमक निराली, हो जिसकी चमक निराली, बोस इसी साड़ी ल्या दे ओ, जिसकी चमक निराली, बोस इसी साड़ी ल्या दे ओ, जिसकी चमक निराली। ये बात है, छोरे। Hello, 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 hello. अरे साड़ी ऊपर, साड़ी ऊपर फोटो में भारत के सभी आर्य हो। ऋषि दयानंद, तिलक, गोखले, स्वामी शंकराचार्य हो। अरे गवर्नमेंट हाउस दिल्ली में हे राजगोपालाचार्य हो। गवर्नमेंट हाउस दिल्ली में राजगोपालाचार्य हो। अरे रक्षा मंत्री भारत के रे, रक्षा मंत्री भारत के बलदेव सिंह सरदार भी हो, और राजेंद्र प्रसाद पटेल और गांधी वीर जवान भी हो, और हंसते हंसते जेलों अंदर बड़ने को तैयार भी हो रे, हंसते हंसते जेलों अंदर बड़ने को तैयार भी हो। पानी पहुंचाए जो काले पानी पहुंचाए रे भी। रोने जो साड़ी ल्या दे ओ, जिसकी चमक निराली, ए जिसकी चमक निराली हो, जिसकी चमक निराली, ए जिसकी चमक निराली हो, जिसकी चमक निराली, बोस इसी साड़ी ल्या दे ओ, जिसकी चमक निराली। और कहण लगी, बॉस देवर। कि जी भाभी। साड़ी के चार पल्ले हों, एक पल्ले पर ये सारे नाम लिखवा दिए, छपवा दिए, और भाभी दूसरे पर हमारे देश में बड़े बड़े सतधारी हुए, बड़े बड़े दानवीर हुए, बड़े बड़े प्रणधारी हुए, बड़े बड़े सूरमा हुए, सबका नाम मेरी साड़ी में होना चाहिए, क्योंकि हिंदुस्तान, हिंदुस्तान गुलामी की जंजीरों में जकड़ा। इन अंग्रेज फिरंगियों ने हमारे इतिहासों को ऊपर नहीं आने दिया। मैं उस साड़ी को ओढ़ के चालूं तो हिंदुस्तान के नौजवान को ये बेरा लागे कि मेरा हिंदुस्तान कैसा है। दूसरी कली में क्या बताती है और क्या कहती है भला? ऐसे। राम और लक्ष्मण राम और लक्ष्मण राज छोड़ के, राम और लक्ष्मण राज छोड़ के वन में धक्के खाते हो। सत के कारण हरिश्चंद्र भी काशी में बिक जाते हो। जगदेव पंवार काट के गर्दन, हाँ, दान में नाम कमाते हो। जगदेव पंवार काट के गर्दन, दान में नाम कमाते हो। अरे राजा मोरध्वज लड़का चीर रे, राजा मोरध्वज लड़का चीर, कृष्ण का सिर जिमाते हो। और हिरणाकुश प्रहलाद भगत को लाल खंभ पकड़ाते हो। और राजा भोज और विक्रमादित्य प्रजा का कष्ट मिटाते हो। राजा भोज और विक्रमादित्य प्रजा का कष्ट मिटाते हो। दिन आजादी का हो रे, दिन आजादी का हो रे, पूजे मिल के दिवाली। वो इसी साड़ी ना दो जिसकी चमक निराली है, जिसकी चमक निराली है, जिसकी चमक निराली। वो इसी साड़ी ला दो जिसकी चमक निराली। ये बात है भाइयों की। और कहने लगे कि हिंदुस्तान के नौजवान 18, 20, 19, 21, 22, 24 साल की उम्र में जिन अंग्रेजों ने फांसी तोड़े, जो बगैर कसूर इन अंग्रेजों ने फांसी तोड़े, सभी उन शहीदों का नाम, उन शहीदों के फोटो मेरी साड़ी में हो। सज्जनों, तीसरी कली में कदी कलम तोड़ दी कवि ने, और किन किन के नाम गिनवा दिए। आइए, आज गणतंत्र दिवस, सभी का जोरदार तालियों से श्रद्धांजलि उन शहीदों के चरणों में जानी चाहिए। क्या लिख दिया तीसरी कली में, क्या बता दिया? चंद्रशेखर, हाँ, हाँ, चंद्रशेखर, चंद्रशेखर आजाद और बिस्मिल, हाँ। चंद्रशेखर आजाद और बिस्मिल, रास बिहारी बोस भी हो, लाला लाजपत राय लाहौर में पिटता हुआ निर्दोष भी हो, और राजगुरु डक राजगुरु सुखदेव, भगत सिंह मरते हुए मरजोश भी हो, राजगुरु सुखदेव, भगत सिंह मरते हुए निर्दोष भी हो। अरे जलियांवाले बाग का जलसा, जलियांवाले बाग का जलसा, डायर फायर करता हो, मेरे भारत का बदला लेने को लंदन में शेर विचरता हो, उसे ऊधम सिंह की गोली से लंदन में तीन खाली कोशिश, साड़ी ल्या दे जिसकी चमक निराली। ए जिसकी चमक निराली हो, जिसकी चमक निराली। ए जिसकी चमक निराली हो, जिसकी चमक निराली। कोशिश, साड़ी ल्या दे जिसकी चमक निराली। और ये देशभक्ति रागनी पर खुश होकर के आशीर्वाद के रूप में आदरणीय बड़े भाई दिलावर ठेकेदार जी के गुरुजी, हमारे परम पूजनीय आदरणीय श्री जगदीश पंडित जी गुरुजी, जो 500 रुपए से बच्चों को आशीर्वादित करते हैं। एक बार जोरदार ताली हो जाए साथियों, जोरदार ताली। तीन पल्ले रंगवाने के लिए कह देती है नेताजी सुभाष चंद्र बोस की भाभी। कहने लगी, चौथा पल्ला रह गया, और चौथा पल्ला वो पल्ला है जो मेरे मुंह पर गया होगा, जिसे मैं घूंघट काढ़ के चलूंगी। और उस घूंघट पर किस किस के नाम होने चाहिए, कौन कौन से इतिहास होने चाहिए, और तेरा भी फोटो होना चाहिए मेरे मुंह के ऊपर आवे, और तू फोटो में कौन सा काम करता हुआ नजर आना चाहिए। भाभी, कौन सा काम करूं? सज्जनों, चौथी लाइन, चौथी कली और तीसरी लाइन नेताजी की आएगी कि नेताजी को क्या काम करने के लिए कहती है। जरूर नेताजी के लिए ताली बजाना सुनकर के। आइए, क्या बता दिया चौथी कली में, क्या बता दिया? ओ भाई राजू। रामायण, रामायण, रामायण महाभारत गीता, रामायण महाभारत गीता, धार्मिक इतिहास भी हो। आजादी, आजादी आती दिखे और गुलामी का नाश भी हो। और नेताजी तू, जी भाभी, उस लाल किले पे, उस लाल किले पे, उस लाल किले पे तिरंगा झंडा, उसके सामने खड़ा सुभाष भी हो। लाल किले पे तिरंगा झंडा, उसके सामने खड़ा सुभाष भी हो। सरदार सिंह तूफान कहे, सरदार सिंह तूफान कहे, गुरु पृथ्वी खड़ा उमंग में हो। मजदूर किसानों का सेवक सर छोटू राम भी संग में हो। अरे भारत माँ का बच्चा बच्चा आजादी के रंग में हो। भारत माँ का बच्चा बच्चा आजादी के रंग में हो। शाख रोध के नक्शे में रे, शाख रोध के नक्शे में रे, सब दिखे हाली पाली कोशिश। साड़ी ला दो जिसकी चमक निराली। ये जिसकी चमक निराली हो, जिसकी चमक निराली। ये जिसकी चमक निराली हो, जिसकी चमक निराली। कोशिश। साड़ी ला दो जिसकी चमक निराली। कोशिश। साड़ी ला दो जिसकी चमक निराली।